जोहार। ओर्मारिन ओलगदन। इन्ना 10th class गही नू नाम बचोत सोना बेड़ा, गीत रई सोना बेड़ा। इदी गही टूड़ुस तलदस सै हरि उराँव। सै हरि उराँव सरस। ई सरस जेत्ता स्कूल नू, लुड़कुड़िया नू बस्तु रअनर सरगर, मास्टरगर रअनर, आर होरमारिन ईस बस्ताचका रअदस। त हरि उराँव सरस होरमा सरर गही सर रअदस। ठीक है? बस्तुर गही ईस बस्तुर रअदस। ठीक है? ईस कत्था नाम, ईस अक्कुन हरि उराँव सरस रअदस, हरि सरस रअदस। ईस राँची विश्वविद्यालय गही जे विभाग रई, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग, अदी गही ईस HOD, head of department, विभागाध्यक्ष रअदस। ईस जित्ता भी कुँड़ुख़ नू बचतुर रअनर, होरमर ईस ती बचचका रअनर। ठीक रई? आस गही दिम टूड़का जे टीप रई सोना बेड़ा, इदिन नाम अख़ोत। हरि सरस गही कुन्दरना लोहरदगा ती उत्तरे चोखा तरा सटरका, गुमला डिस्ट्रिक्ट मनी, गुमला डिस्ट्रिक्ट नू पकरी टोली पद्दा नू मंजकी रई। हरि सरस गही बचना टूड़ना एड़पा गही, एड़पा उसन जे पद्दा रई, एड़पा उसन जे स्कूल रई, लुड़कुड़िया रई, असाने दिम मंजकी रई। ईस गही कुन्दरना 2 मार्च 1959 ईस्वी चान नू मंजकी रई। अरा ईस मैट्रिक ईस गही 1976 ईस्वी चान नू मंजकी रई। इदी ख़ोख़ा ईस चैनपुर बरचस, चैनपुर नू कोहाँ लुड़कुड़िया ती आस IA नंजस। इदी ख़ोख़ा ईस 1981 ईस्वी चान नू BA नंजस। BA ईस गही मंजा कोहाँ लुड़कुड़िया राँची कॉलेज। राँची कॉलेज इन्ना आद मंजा केरकी रई डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय। हलकद। इदी ख़ोख़ा 1984, 82 ईस्वी नू ईस गे जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग गही स्थापना मंजकी रहचा। अदी गही हुरमी ती मुन्द बैच, मतलब फर्स्ट बैच जे रई, अइय्या नू बचू अबर नू ई सै सरस डॉक्टर हरि उराँवस रअदस। ईस गही MA मंजकी रई 1984 ईस्वी नू। इदी ख़ोख़ा बचना ख़ोख़ा नू, MA नन्ना ख़ोख़ा नू, 1987 ईस्वी चान नू ईस मारवाड़ी कॉलेज नू, मारवाड़ी कॉलेज राँची नू बचता गही बरचस ईस। चाजरस असन, चाजरस असन बचता हेलरस। ई मझी नू दिम ईस 1987 ईस्वी नू कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ओन्टा पत्रिका ओथरस, सरना फूल। ई सरना फूल जे उरखा लगिया, ईस इदा सरना नवयुवक संघ तरती उरखी। और ईस सरना नवयुवक संघ गही अध्यक्ष हूँ तलदस। अक्कुन गूटी हूँ ईस दिगी दिम अध्यक्ष रअदस। सरना पूँप पत्रिका अइय्या नू एरका रअदर, मला हूँ एरका रअदर अइय्या नू कि कुँड़ुख़ नू, हिन्दी नू, एन्ने लेखा टीप अइय्या नू बरते रई। संगे संगे अंत्योदय अरा जंगल गाथा पोथी ओथरका, पोथी उरखी रई, ईस गही अदी गही संपादक ईस नंजकादस। एन्ने ईस नलख नंजकादस। अक्कुन हूँ जे कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया रई, जे अदी गही ईस अध्यक्ष रहचकादस। अरा सरना, यानी कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ती जे पोथी उरखी कुँड़ुख़ डहरे, अदी गही ईस संपादक रअदस। आस गही दिम टूड़का सोना बेड़ा, या 10th class नू रई, इदिन नाम बचो। ख़द्द इदिन एरदत, ई सोना बेड़ा जे रई, सोना बेड़ा एन्देर मंजा। सोना जे गोल्ड रई, अदिन बआ लगदत, अद हुरमी ती एकदम कीमती मनी अद। एकदम अदगी हुरमी जे बग्गे भी रई एकदम अद एन्दराई कहूँ बीसरी पन्ना गुट्ठी अद एकदम हुरमी ती कीमती मनी। ढेर बग्गे ढिबा लग्गी अदगी बअनर। और बेड़ा मंजा केरा एकासे नाम कट्टा लक्कदत समय, टाइम, जे अन्ने लेखा रई। ई सोना बेड़ा कत्था बाचकदस, बस बेड़ा जे रई, अद बड़ा सोना लेखा रई। सोना लेखा माने कि बेड़ा जे रई, अद बहुत ही कीमती रई, ढेर बग्गे कीमती रई। अदिन खेंदा ओंगदर, खेंदा हूँ पोल्लोत एन्ने लेखा इन्नु ढिबा लग्गी। एकासे का बेड़ा मुंजरी काली, आ बेड़ा नाम खेंदा मला ओंगदत। एकासे जोख ती आलर पचगी मन्नर कानर, फिर आद फिर से पचगी मना पोल्लोर। ना जे मुंजरो कालो, अदिन नाम किर्ता पोल्लोत नाम। नाम हनी फिल्म एरदत, यूट्यूब नू एरदत गुट्ठी। तो एरा लक्कदत, एरते एरते फिल्म, अरे, आस एन्देर बाचस। तो नाम अदिन रिवाइंड नन्दत, एरदत तो हाँ, रिवाइंड नना। दरा फिर से एरदत लोदत, हाँ, ईद एन्देर एन्देर मंजकी चा। अन्ने लेखा। नाम एरदत के एकासे एकासे फिल्म नू एन्दरा मंजकी, तो रिवाइंड नना, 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 नाम एरा ओंगदत। ने ख़ोख़ा तरा नाम काला ओंगदत। पहें बेड़ा नू एन्ने लेखा मल मनी। एका बेड़ा मुंजरी काली, आ बेड़ा किर्री दरा मला बरी। अदिन नाम किर्ता हूँ पोल्लोत। एन्ने इन्दी मगा ढिबा खर्चा नना, एन्देरिंग नना। एन्ने लेखा फिल्म गुट्ठी बरचकी रई बहुत, टाइम मशीन बअनर, टाइम मशीन नू कोरनर, और पच्चा परिया नू चले कानर। अब एन्ने लेखा, एन्ने लेखा अक्कुन हकीकत नू एन्ने लेखा मल मंजकी रई। आ पत्त नू दिम ईस गही बाचका रई, ई खीरी रई, कि नम्है जे बेड़ा रई, आद मुंजरा लक्की रई, आ मुंजरा लक्की रई इदिन नीम अख़ा, बढ़िया से अख़ना चाड़ रई, एकासे एन्दरा रई, मला रई, और एकासे नमा गे नन्ना रई। लेकिन अन्ती खीरी नू बरदत नाम, खीरी नू रई, हनी टीप नू रई कविता नू, ख़द्द परिया। ख़द्द परिया एका मंजा, एका बारी ख़द्दर सन्नी मन्नर मला, ख़द्द लेखा मन्नर। ने होरमर गही जिनगी नू ओन्टा ख़द्द परिया बरी दिम बरी। एन्देर कि आलर कुन्दरनर, ले, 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 हनी बुचु मना ख़द्द मना, ख़द्द ती जोंख़र मना, जोंख़र ती पचगी मना। ईद एन्ने लेखा रई। मन्नू हुई दो तो ले सन्नी हनी सन्नी कोनो पादा उरखा इय्या फिर परते कालो, परते कालो फिर ढेर ढेर कोहा मनते कालो। अन्ने लेखा ईद रई, अन्ने अक्कुन जे रोपा हूँ इदनर, तो रोपा इदनर बिचड़ा मनी, अदी ते फिर बिचड़ा इदनर, फिर अदी ते इत्ते रोपा नन्ना फिर कोहा परते काली। अन्ने लेखा होरमी रई। एन्दरा के मनो, नेकिम रओर आर ख़द्द जरूर मनोर। उन्दुल उन्दुल ख़द्द रहचर दिम आद, ख़द्द ती दिम आद कोहा परते। अदिन बअनर ख़द्द परिया, नम्है बितरा बीच नू। होरमर ख़द्द परिया बीच नू, मने, ख़द्दर गे एन्दरा की चिंता मल्ला, एन्दरा की फिकर मल्ला, एन्दर नन्ना रई। ख़द्दर एका बारी हूँ एरा बेचते रओर। एन्दरा इनके ख़द्दर मल बआ ओंगदर कि हाँ, नीन ओक्का एसन तक कारोर। हुलचुलिया होले, चल सन कारो, गड़चका कोरो, खेड्डन नुकचका कोदोर, ख़ेक्खा नुकोर, अदिन एरोर, इदिन एरोर, आद बेच नू रओर। अब तंग्हा तंग्हा लेखा नू आद बेच नू। चेड़ा मुंजरी सिंगरार नू, जरा सा परदनर कानर ख़द्द ती, हैं? जे टीनेजर जे बअदत, अन्ने लेखा। ये जैसे ही एन्ने कोहा मनोर कालोर, जरा सा सपड़ार उठी उठी। जरा सा एन्ने चुट्टी नू बढ़िया से इता खंडो लोहोर, चुट्टी नंगोर लोहोर, लोला अत्तोर लोहोर। एन्ने लेखा सिंगरार नू झबरार नू रओर आर। पच्चिका परिया एरा जिया चींख़े। एका बारी जे पच्चिका परिया एसन बाचका रई, हने कि एकाद मुंजरा केरा। इन्ना जे रई जैसे नेला, हने चेरो जे रहचा, चेरो मंजकी रई। आद मुंजरा पच्चा मंजा केरा। तो अदिन बाचका रई पच्चिका परिया। एका परिया मुंजरा केरा, पच्चा मंजा केरा। एकाद पूरा ख़ेंदत, समान बरी काली, फिर ख़ोख़ा नू मनी काली, पच्चा मनी काली। अन्ने रे कुन नेला जे रई, इन्ना जे रई, नेला नाम अड़सोत, इन्ना ता परिया आद पच्चो कालो। तो मुंजरका परिया जे रई, कट्टका परिया रई, आद पच्चका परिया मंजा। पच्चका परिया एरना नू होले आलर गे लगी का अरे, चेरो एकस रहचा, बा बढ़िया रहचा। हैं? चींख़ते चींख़ते नाम ख़क्खदत खेनन। एरा पच्चा परिया, पचगी मन्नर कानर, आर माने ढेर पच्चनर कानर, पच्चनर मतलब पचगी मन्नर कानर, are are एकदम उल्ला उल्ला एरते रअनर कि भाई एन ख़द्द परिया ने नंजकन, जोंख़ परिया ने नंजकन, नेला एन्ने रहचा, अन्ने रहचा, आर गे लगी कि एन्ने मल मन्ना चाहिए, एन्ने लेखा मन्ना, होले अक्कुन एन एन्ने लेखा मनो कौन देकल, होले एंग्है सुखे जिंदगी मनो देकल, एन्ने एरा एरा होरमर चींख़नर होरमर। पचबाना कि ख़ोख़ा तरा, ख़ोख़ा ता कत्था हनी बेड़न एरे होले चींख़ा नी तुक्को। होरमर लगे करे एन्ने लेखा मल मन्ना चाहिए रहचा। एंगा इदिन नन्ना चिन्ना चाहिए रहचा। एन्ने नन्ना होले अक्कुन एंग्है जिंदगी एन्ने लेखा मनो। निके बानर करे एंगा नू हनी बचना टूड़ना चाहिए रहचा, बचना टूड़ना होले एन हूँ अफसर मनोन कौन देकर, होले अक्कुन एन गड़ी नू कुद्दन देकर, फिर बानर करे मन्ने लेखा नन्ना, बढ़िया से पढ़ना होले एन हूँ अक्कुन विदेश कालोन देकर, अरे एग्जाम टूड़ा केरका चिकन, बढ़िया से पढ़ना होले अक्कुन एन एन्ने ननोन, अन्ने, अरे होरमर पचना काना, होरमर इदिन ओन्टा घोख बरई काली। नमा गे घोख बरई काली कि अभी भैया आठवाँ क्लास बढ़िया से पढ़ना होले ढेर बग्गे नंबर बओ देकर, नौवाँ क्लास पढ़ना होले बढ़िया नंबर बओ देकर, 10th class नू बढ़िया पढ़ना होले मैट्रिक नू बढ़िया से पास मनो होले बढ़िया कॉलेज नू कालोन देकर। पहें अद ओन बार एग्जाम बचचका दिम मला एग्जाम टूड़का चिका ते जुक्की नंबर बरचा का, ता अद नंबर अद बदलारना बा थोड़े रई। ता आलर होरमर अफसोस लगे, अरे मला बचचकन, एन फेल मंजकन केरकन, एन नंबर जुक्की बरचा केरा। अन्ने लेखा एरा दरा पच्चा परिया एरना दरा होरमर चींख़नर दिम। ठीक रई? अच्छा। ठीक रई। ई मझी, ई मझी नू रई ओन्टा बेड़ा। इसन बाचका रई, ख़द्द परिया ती चेड़ा मंजर, चेड़ा ती पचगी मंजर, मंजा मला? इसन एदाचका रई, ख़द्द मन्ना, ख़द्द ती चेड़ा, चेड़ा ती पचगी। ओन्टा अवस्था रई, ओन्टा एन्ने लेखा पत्ते कानर। इदी पत्त बाचका दस, ई मझी नू रई ओन्टा बेड़ा। अदिन अंदत, सॉरी, ई मझी नू रई ओन्टा बेड़ा, अदिन आनदत जोख बेड़ा। ठीक रई? जोख बेड़ा, अक्कुन एरा इसन एदाचका रई। ख़द्द परिया चेड़ा पचगी, ई मझी नू रई ओन्टा, यानी जोख बेड़ा, आनदत इदिन जोख बेड़ा। जोख बेड़ा एन्दरा आलर जोख मन्नर। जोख मा ख़ाल कदम ला, हैं? उर्मी ती बढ़िया परिया जे मनी, ख़द्द परिया, चेड़ा परिया, पचगी परिया, ख़द्द परिया, फिर अदी ती कोहाँ परदना होले चेड़ा परिया मन्नर, अदी ती यानी जरा से कोहाँ परदना होले जोख परिया मनी, फिर अदी ती यानी फिर ख़ोख़ा नू पचनर कानर। इदी ती उर्मी ती बढ़िया जो यानी परिया मनी, अद मनी जोख परिया, जोख मन्नर। जोख मन्नर एन्देरगे उर्मी ती बढ़िया, बड़ा बढ़िया बअनर। एन्देरगे कि अइय्या नू मनी, आलर शरीर ती हूँ मजबूत मन्नर। हष्ट पुष्ट नू बना एकदम शरीर नू, चेहरा नू, बई मुँह एकदम चमक मनी, चुट्टी हूँ मनी बढ़िया से। आलर गे एकदम एन्दरा के नलख नना गे अजम हनी ताकत मनी अइय्या नू। आलर गे एकदम एन्दरा के नलख नना ओनर, एकसन हूँ काला ओनर, जोश मनी, उर्मी ती ताकतवर मनी। ख़द्दर ती सन्नी तो सन्निये मन्नर, पचगे तो पचनर कानर, ते एन्दरा नलख नना आर गे जोख जे ताकत रई, आद हुरमी मुंजरी काली, अरा ख़द्दर गे ताप का परदका मल मनी, हुरमी ती बढ़िया मनी जोख बेड़ा। जोख बेड़ा मनी होरमर गे बेंजा हूँ मनी। ठीक रई? अच्छा। ठीक रई। इदिन तली नम्है सोना बेड़ा एरा। ई जोख बेड़ा जे रई, इदिन बाचका दस हनी टूड़ुस, ईद एन्दरा है कि हनी सोना बेड़ा, सोना बेड़ा एन्दरा हुरमी ती कीमती। एकासे नाम हनी खेंदा कादत होले तांबा हनी, एन्द पन्ना खेंदोत, तांबा खेंदोत, चांदी खेंदोत, सोना खेंदोत। ई जेतना ई बग्गे पन्ना रई, ई धातु रई, एन हुरमी ती महरंग जे रई, हुरमी ती कीमती जे रई, आद रई का सोना रई। अन्नेम दिरास तेंगकादस, ख़द्द पड़िया, चेड़ा पड़िया, जोंख़ पड़िया, पचका पड़िया, एन हुरमी ती ज्यादा कीमती जे रई, आद रई सोना पड़िया। माने इदी गे महबा ढेर बग्गे रई। जोंख़ बेड़ा गही महबा ढेर बग्गे रई। इदिन तली नम्है सोना बेड़ा। ईद एख़ एरना गही तली बेड़ा। एख़ एरना, एख़ एरना मंजा केरा कि हने नू इदा, आयना नू जे एरदय उठी, ते निंग्है, नीन एकासे रअदय आद एथरा लक्की रई निंग्है आयना नू। इदी मंजा एख़ मंजा केरा, इदी की परछाई जो मंजा आद इदी बरचकी रई, परछाई एन्ने लेखा कुँड़ुख़ नू बअना परछाई मनी एख़। पहें एन्दरा की नीन एरा लक्कदय, निंग्है जे नीन एकासे रअदय, अदिगे जे निंग्है एकासे छापा बना लक्की, एकासे निंग्है आकृति बना लक्की, एन्दरा की नू, अदिन हिके एख़। अगर निंग्है जे पेंटिंग कमना चिना, तो आद हूँ मंजा केरा एख़। तो निंग्है जे रई हनी फोटो, हुरमी ती बग्गे बढ़िया मनी काली, फोटो सेव मनी, ओन जगह, ओन गुसन ख़ोंड़ाचका मनी, ओन गुसन इवका मनी, ओन जगह, ओन्टा मोड़ांग। अन्ने लेखा रई, तो इदिन रई अहुमा खूब हनी एरना तंग्है बेड़न हनी फोटो नतख़ना दरी ना केन एन्ने लेखा तदन, अन्ने लेखा तदन। होरमा सुन्दरा एथरना दी। इदिन रई एख़ एरना गही बेड़ा। ठीक रई? तो ठीक रई। हनी जोंख़ बेड़ा नू जे आलर मन्नर, आर गे फोटो जे रई, अदिगे हनी छापा जे रई, अदिन एरा गे हुरमी ती दम दव बेड़ा रई। ठीक रई? एन्देरगे कि ओन निक्की हूँ एरो तंग्है फोटोन, ख़ने पचगी उठे एरा, ख़द्द परिया ती एरा, नीन थोड़ा सा ने चेड़ा ती एरा, पचगी ती एरा, तो हुरमी ती बढ़िया जे रई, आद ख़ने इदा जोंख़ परिया ती मनी। इदिन इदिन एरना रई, तेंगा लक्कादस एरना रई, एन्दरा रई इय्या नू। अरा इदिन बाचकादस हुरमी ती महबा रई, इदी जोंख़ बेड़ा गे रई, इदिन नमा एरना रई, कैसे कैसे एन्दरा नन्ना रई इय्या नू। ई बेड़ा नन्दत जुड़ी, अलख़ना पूंप ती। ई बेड़न नन्दत जुड़ी, संगेरिन बआ लक्कादस। ई बेड़न नन्दत जुड़ी अलख़ना पूंप ती। पूंप लेखा सोबधत ओर्मत जोंख़ बेड़ा नू। एरा इस्ते नी तेंगा लक्कादस, अक्कुन तेंगा लक्कादस कि ई बेड़ा नू जे रई नन्दत जुड़ी, बेंजा मनी ई बेड़ा नू दिम। ओर्मा जोंख़ नू बेड़ा नू दिम, मतलब बेंजा मनी। हैं? ई बेड़ा नन्दत जुड़ी। अलख़ना पूंप ती, अलख़ना पूंप ती पहें मंजा केरा कि भाई, नेकिर हूँ बेंजा नन्ना तो भाई, सुन्दराई कुकेन ती दिम नन्नर बेंजा गुट्ठी, हैं? तो अदिन कुकेन जे बाचकादस, हनी कुकेन, अदिन अलख़ना पूंप ती बाचकादस। पूंप लेखा सोबधत होरमर जोंख़ बेड़ा नू एरा। पूंप जे रई एकासे हनी पुंदी, आद पूंप पुंदी ची, बड़ा बढ़िया लग्गी काली। चोखेले होले फिर मुरझारी काली, खाई काली। अन्ने लेखा ईर हुरमी ती बढ़िया लग्गी पूंप। ते जे जोंख़ बेड़ा जे रई, आद सोभी एकासे हनी पूंप लेखा, अलख़ना पूंप लेखा। ठीक रई? पूंप लेखा नम्है जे जोंख़ बेड़ा रई, आद पूंप। धमकारना पूंप लेखा बीड़दत चोन्हा कत्था। आ बेड़ा नू होरमा जोश ती एकदम कत्था कत्था, पना पना कत्था, ढेर बा कत्था गुट्ठी एकदम तेंगका कुद्दोर, बढ़िया से डंडी हूँ पाड़ोर, रग रिझा नम पर एकदम बेचोर नालोर। अयंग पूंप लेखा ससाइत नू अलख़दत। एक नीम बग्गे दुख गुट्ठी मनो, आर हनी जे जोंख़ बेड़ा नू होरमर सहोर लोहोर, अरा अलख़ोर अन्ने लेखा दिम, अलख़नुम रओर। चींख़ोर मला कि हाँ, दुख ख़द्दर की जरा सा थप्पड़ लगे चे, मल चींख़ालदर। लेकिन जोंख़ बेड़ा नू आ बग्गे मला, कोई फर्क मल पड़ा रई। एन्दरिन ओन मंडी रई, अन्नु हूँ खुश रओर, एकदम एन्दरा हूँ मला, अन्नु हूँ एकदम अलख़ते रओर, अलख़ते रओर। एन्दरिन का अलख़ना ती होरमर बढ़िया एथरनर। अरा एन्ने निकिर चींख़का मल कुद्दोर। जोंख़ ओन्टा चाजनर बेड़ा तली। जोंख़ ओन्टा चाजना बेड़ा तली। ईद रई ओन्टा इदी तिम नाम ओर्मत जुझुरदत। जो जोंख़ बेड़ा रई, ई चाजना बेड़ा हिके। चाजना बेड़ा एन्दरा, एरना रई नमा गे। एन्देर नन्ना रई, मल नन्ना रई, इदिन ईस तेंगका रई। तंगन टिड्डना ती मुन्द उबार ननोत, अरा चाजोत तंगा गे दव उज्जनन। ईस चाजना कत्था बाचका रअदस कि बआ बेद्ददस कि नमा गे जे जोंख़ बेड़ा नू रई, एन्देर नन्ना रई। इदिन नमा गे चाजना रई। एन्दरा नलख नन्ना रई, एन्दरा नलख मल नन्ना रई। तीखिल नाम पेसदत, अइय्यन ती नाम तीखिल तीखिल हनी ओथरदत, ओन तरा नन्दत, और पखना मंजा केरा, खज्ज मंजा केरा, अदिन ओथरा दरा ओन तरा नन्दत। नाम चाजदत अइय्यन ती, तीखिल ती हनी, तीखिल मल चाजदत, तीखिल ती पखना चाजदत, ओथरदत, हेबड़दत चिदत। हैं? एन्ने मल नन्दत नाम? हैं? तो अदिन एरना रई नमा, ई जोंख बेड़ा जे रई, ई जोंख बेड़ा नमा एन्दरा नन्ना रई। और एन्दरा मल नन्ना रई, एन्दरा चाजना रई। चाजना रई पहें, एन्दरा नन्ना रई, एन्दरा मला नन्ना रई। ई नन्ना गे जे नलख हिके, ईद हिके जोंख बेड़ा। एन्देरगे कि ख़द्द परिया नू तो अब गा परिया नू आर घोखा गे लूर मल मनी। बेचनुंग बअना, बेचनुंग रोर अतरा इतरा नंजका को तो ख़द्दर इन्दी बग्गे समझे, तेंगे उठे, बे, अतरा अमके काला गे, गड्डी तरा अमके काला गे, आ गड्डी तरा दिन कालोर हुलकारो। बे ख़द्दन कुबी ते अमके रई किया, कुबी नू अमके रई किया तरा। ता कुबी उसन कालोर किया दिन एरका कुद्दोर। आरिन बे, कि खाड़ तरा अमके काला गे, खाड़ तरा दिन कालोर। आर गे अब गा बुद्धि मल्ला कि भाई एन्दरा मना ओंगी, एन्दरा मल मना ओंगी। पहें जोंख बेड़ा नू शरीर ती दिम मला बुद्धि ती हूँ आर पड़दका मन्नर। ई बेड़ा नू दिम नमा गे एरना रई कि एन्दरा नन्ना रई, मला नन्ना रई, ती जोंख ओन्टा चाजना बेड़ा तली, जोंख जे बेड़ा जे रई, ई चाजना गे बेड़ा रई, नमा एन्दरा नन्ना रई, मला नन्ना रई। इदी ती नाम ओर्मा जुझरोत, जुझरोत मन नाम अख़ोत, इदिन मला नन्ना रई कि भाई इदिन मला नन्ना तो मला नन्ना, ए, ने मनो जे मल मनो। एकासे कुन एरा जोंख बेड़ा नू दे होरमार बअनर के बढ़िया से बचना टूड़ना रई, बढ़िया नौकरी लगो। अच्छा ठीक रई, नौकरी लगो मल लगो, एर तारो अक्कुन बेचना रई, फिल्म एरना रई, इदिन नन्ना रई। तो एन्ने लेखा मला नमा गे बचना रई, टूड़ना रई, तबे मला ना बढ़िया से एग्जाम कालो, अदिन एरना रई। दव उज्जना, दव उज्जनन चाजोत होले। दव उज्जना, उज्जनन एन्दरा मंजा, दव उज्जना, माने बढ़िया से एकासे नाम रओत, अदी लेखा, एकासे नाम आलर संगे कत्था ननोत, एकासे ओक्कोत इलोत, एकासे क्लास नन्ना रई, एकसन काना रई, मला काना रई। ख़क्खोत दव सुक्खन, एरा। बाचका रई कि दव नलखन चाजोत, दव नलख एन्दरा रई, नमा गे ख़ल्ल पद्दा खेप्पा नना ख़ल्ल उखड़े ता नलख नन्ना रई, कोहार गे कत्था मेन्ना रई, अरा बचना टूड़ना रई, ई जोंख बेड़ा ता हिके। अले बढ़िया से ने मने बचोर टूड़ोर, आर गे बढ़िया नौकरी लग्गो या बढ़िया नलख ननोर, ने दव ती नलख ननोर ख़ल्ल नू, आर गे फसल हूँ बढ़िया मनो, फसल बढ़िया मनो, होले ढिबा बरो, ढिबा बरो, होले सुखे सामान उठी ख़ेंदर उठी, हैं? तबे मला को सुख चाहिए भाई, मोटरसाइकिल ख़ेंदना रई तो ढिबा चाहिए, मंडी चाहिए, होले तिख़िल चाहिए, होले ढिबा चाहिए, हैं? अहड़ा बीतना रई, होले ढिबा चाहिए। तो भाई, ऐसा एन्ने लेखा नलख नन्ना रई, एक एन्देर नलख ननोत ती कि इबड़ा सब बरो, ठीक रई? और ओन्टा एन्ने खड़ना ती हूँ ढिबा बरई, आ नलख मला, ठीक रई? मल दव नलखन ननोत, ख़क्खोत नरक दुखन। एरा, अक्कुन कत्था मंजा केरा अक्कुन बा कि दव नलख नन्ना रई, एन्देरिन के नलख नन्ना ती ढिबा बरई। अब ए खड़ना ती हूँ ढिबा बरई केरे, खड़ना ती हूँ ढिबा बरओ, आ ढिबा ती हूँ ख़ेर उठी उर्मी ख़ेंदरो कालो, आराम से मोटरसाइकिल, कार उठी एड़पा हुनमी बनो को। पहें खड़ना जे रई मल दव नलख हिके। अदिन नन्ना ती उन्दुल एन्दरा मनो कालो, निक धर्रोर कालोर, पुलिसर होर कालोर, हैं? होर दा चले कालोर, फिर इसके बाद हनी सजो चोच हनी नू, एन्दरा बअनर। इदा जेल। जेल नू सजो चोर। ता दुखे मनो कालो, लाओर पसोर, हैं? एकान एकान हनी कुदवाचर होले भाई गोली उठी लोचर होले ले, गोली लग्गिया केरा जिंदगी दी मुंजरा केरा। हैं? इबड़ा सब हूँ मना ओंगी। पहें के पढ़ो बचो टूड़ो तरा निमा गे निकिर गे नौकरी लग्गी काली, आर गे ढिबा ख़क्खरई, आ ढिबा ती एन्दरा के सामान ख़ेंदरो, निकिर ना के बोल। और का भाई आस का ख़ेंदोस अन्ती मला, कोहाँ साहेबस मंजस करके तो कारे नू दिम मल कुद्दोस। आलर एन्ने बोल। हैं? हाँ भैया, साहेबस इदस कार नू कुद्दोस मला। हैं? एन्ने लेखा। इदिन बुझर सोना लेखा बेड़ा नू। ठीक रई? इदिन नमा गे बुझरना रई कि नमा गे एन्दरा नन्ना रई। हैं? जो एकोत डहरे अच्च हूँ मल चखना लेखा। एरा। बअना रई इसकी एकोत डहरे, डहरे तने एकसन काना तो डहरे डहरे मनते कादत। तने सुखे बेड़ा जो होना रई, तो अदिन नमा एन्देर नलख नन्ना रई। आ बअना की कत्था रई एको डहरे, माने कि कहना ईस दिम रई कि सुखे डहरे, सुखे निंगा होना रई, और एन्देर नलख नन्ना रई। एका नलख नन्ना ती सुखे बरई एड़पा नू, आद नलखन आस बाचकादस, एकोत डहरे, आ डहरे बाचकादस। अच्च हूँ मल चखना लेखा, अच्च हूँ मल चखना लेखा, ताहे कि एन्ने लेखा नलख नन्ना रई कि अइय्या निंगा मल दान लेखा मल मना। अब नेकिर भाई बाचर कि हन ओन्टा कत्था रई कि भाई, माने, इदा बचना टूड़ना ती ढेर बग्गे सुखे बरई, माने एग्जाम में बढ़िया नंबर। ओक्कर केरर बचा गे भर माखा, इजरर उल्ला माखा ओक्कर दरो बेहने बचा टूड़ा लक्कनर। एन्ने नन्ते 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 भर माखा इजर, माखा माखा इजरो दरा बचो टूड़ो होले एन्दरा मनो। उन्दुल आर गे तबियत खराब मनो कालो। हैं? एन्ने लेखा हूँ मल नन्ना रई। ठीक रई? कि अच्च हूँ मल चखना लेखा। मैं पहें एन्ने नलख, ई बग्गे हूँ मल नन्ना चिअना रई, कि आज सुखे मला बाद बरो कालो दुखे दी बरो काला। ठीक रई? ठीक रई। और ओन्ना मोखना अम्बोर दरा बचो टूड़ो, होले एन्दरा मनो कालो, तबियत खराब मनो कालो। अन्ने लेखा मला, ओन्ना मोखना हूँ रई, बचना हूँ रई, बेचना हूँ रई। ठीक रई? हुरमी गही बेड़ा रई। हाँ भाई, बेचना ती इदिम गा बेचो तो हाँ, अक्कुन गा ठीक लगा लगे। जैसे एकासे एड़पा भितरी रे, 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 अरे एकदम तो उखा उखा लगा लगे। माने जरा सा कुद्ददन दा बरदन। कुद्दिया, बाहरी तरफ कुद्दे खल्ला उखड़े कुद्दे तो बरचा, हाँ, अक्कुन जरा सा ठीक लगा लगे। अक्कुन ठीक लगा लगी, मतलब मंजा केरा अक्कुन। फिर अक्कुन किर्रा दरा बरा एड़पा नू, एड़पा नू ओक्का दरा, फिर बचा टूड़ा। आ ठीक रई, अन्ने लेखा नलख नन्ना रई। आदिन आस तेंगका रई। ताका लेखा डिंडा बेड़ा नू चइल कालो। ताका लेखा डिंडा बेड़ा चइल कालो। इदिन आस बालका कि जो जोख बेड़ा जे रई, ई जोख बेड़ा नू नलख नन्ना रई नना, चाहे अमा नना। जोख बेड़ा कट्टो दरा उन्दुल आद पचगी परिया नू बरो दिम बरो। इन्नी मना काला। ख़द्दर जे रअनर, एकासे हूँ मना, सुखे मना, दुखे मना, एन्दरा के एड़पा नू रआ, चाहे मला रआ, ओनोर, मोख़ोर, अत्तोर, पुन्दरोर, एन्दरिन के ननोर। पहें ख़द्दर परदोर दिम परदोर। परदना मला अम्बरी आर गे। एन्ने लेखा मला। अन्नेम रई जोख बेड़ा हूँ। जोख परिया जे रई, आलर ख़द्द परिया ती जोख परिया नू बन्ना कानर। आद हूँ हनी कट्टो दरा पचगी परिया नू बरो कालो। ई ताका लेखा रई, ताका बरचा अरा चले केरा, कटिया केरा। मन हूँ इज्जका रई तो ताकन इजता पोल्ली आद। आद ताका बरो अदिन हूँ कट्टो दरा चले कालो, चइल कालो। ठीक है? पचरी हूँ बरचा केरा, अन्नु ताका बरो और कट्टो कालो। हैं? बिड़ना जे रई, हनी, बीड़ी जे रई, उरखी, अरा आद हूँ पुत्ती काली। निकिर की नीन एन्दरा के नलख नना, चाहे अमा नना। ई परिया जे रई आद कट्टो कालो। अदिन बादस ताका लेखा डिंडा बेड़ा। डिंडा मना जोख बेड़ा नू दी डिंडा मन्नर। तो ताका लेखा डिंडा बेड़ा चइल कालो। डिंडा बेड़ा कालो फिन मला किर्रो। मला एबसोत नाम सोना बेड़न। बेद्दोत नाम तंगा गे बिल्ली डहरे। ठीक है? आ तेंगकादस की ई बरो बेड़ा जकुन जोख परिया जे रई बरो और कट्टो कालो। इदिन अगर इन्ना मला नेला ननोत, इन्ना मला नेला ननोत, तो एन्ने लेखा नीन नना चाहे अमा नना, उल्ला तो कट्टा काला लगी रई। एकासे रई हनी बचूर गही संगे मनी, वो हर साल, हर चान साल लेखा मनी, एन्ने लेखा कि नीन बचा चाहे अमा बचा, जैसे ही उल्ला कट्टो एग्जाम गे उल्ला बरो कालो। हर साल बचचकन दी मला। एंग्है एन्देर मंजा। अक्कुन एकासे मनो। अब बस एन्ने लेखा दे एग्जाम बरचा केरा, अक्कुन एग्जाम नू नीन ओक्का नीन टूड़ा। असन तो निकिर बोर मला के नीन भाई भर साल नीन बचचका के मल बचचका, निंगा गे अक्कुन असन टूड़ना। तो किर्रो दे तो मल बरो, कि भाई ले से फिर से किर्रदन चले बरदन, फिर से बढ़िया से बचो। अन्ने लेखा। अन्ने रई, डिंडा बेड़ा जे रई, आद कट्टो कालो किर्रो दे मला बरो। एकाम आलर जे रअनर, पचगी मन्ना गे ख़ोख़ा आर हनी जोख मल मन्नर आर। इदिन बस मला एबसोत नाम ई सोना बेड़न। ते नमा जे रई, ई जे कीमती जे रई, जे हकरकी रई, इदिन मला हनी मुंजना रई, इदिन नमा गे नलख नन्ना रई। झरियन ता अम्म जे उछलारते बुंगी, आ लेखम नम्है बेड़ा बुंगी। अम्मो जे रई आद माटी ती कीते काते काली। रई मला अम्म। आद काला लक्की रई, काला लक्की रई, काला लक्की रई। आद निकिरी कत्था मल मेना लक्की रई। उटाद रई अन्नु एन्दरा हूँ मन्ना बाबू मल्ला। आद नींदो कालो, अन्नु आद कट्टो दा चले कालो। अन्नेंग रई नम्हा जोख परिया। आद एकासे रई धीरे, धीरे, धीरे उल्ला कट्टा लक्की रई, उरखा लक्की रई। ई जोख बेड़ा नू जे एन्दरिम नलख नना गे हुरमी ती बग्गे ताकत रई। ई ताकत ती इदी नमा गे एन्ने लेखा नलख नन्ना रई कि नमा भारी जिंदगी नू सुखे बरआ काला। ख़ोख़ा नू पच्चा परिया मनो कालो, अन्नु तो फिर एन्दरा परिया दिम कट्टो कालो। तो एन्दरा नना ओंगे, एन्दरा हूँ नना पोल्ले। डिंडा बेड़ा, डिंडा बेड़ा मानिम सोना बेड़ा, बरा अख़ोत नाम ई बेड़ा। डिंडा बेड़ा जे रई आद हुरमी ती सोना बेड़ा बाचकादस। एन पहें कि अइय्यन हुरमी ती बग्गे ताकत मनी, ई बग्गे हनी मनी के नलख एन्दरा के नना ओंगदत। ई बेड़ा ती हुरमी नमा जोर लगाबअना चिअना रई। जे नन्ना रई, एकासे नन्ना रई, हुरमी ती कुन ई बेड़ा ती नन्ना लगाबअना रई। जोख ओन्टा एख़ तली, जोख ओन्टा एख़ तली, इन्नु तनिक नाम ख़न्न होत। ठीक? ख़न्दरोत होले ई बेड़ा चइल कालो। केरका ख़ोख़ा कहियो पोल्लोत बेद्दा। इय्यन एन्दरा रई, जोख बेड़ा ओन्टा एख़ तली, जोख बेड़ा अक्कुन हुरमी ती बग्गे आलर एन्दरा बअनर, एख़, एरका कुद्दनर, अरे, एन्ने स्मार्ट मन्ना, मना बेद्दनर, झबरारका कुद्दोर, अरे, मेंढे लेखा कुद्दोर, अरे, मनी, स्टाइल से फोटो नतखरोर, चुट्टी खंडरोर, जरा सा ने लिपस्टिक पाउडर लगोर, हाँ भाई, एख़ एरना तली हिके। जोख ओन्टा एख़ तली, ओन्टा एख़ मने अक्कुन एकासे, अर झबरारका कुद्दोर, जोखन एख़ बाचकादस। एकासे नाम कहनी बिड़ना नू जो तो नमा एख़ एथरी काली, कट्टका तो आद मुंजरो कालो। अन्नेंग रई इदी, जोख बेड़ा हूँ। ईद बस ख़न्न गे बस एरा गे हनी एथरी नमा गे। अन्ना होरमा एरका कुन्दरनर के महा बई बढ़िया से स्मार्ट मन्ना रई नमा गे। ख़न्दरोत होले ई बेड़ा चइल कालो। ख़न्दरना गे पत्त नू एन्दरा रई कि ख़न्दरना गे कत्था बाचका रई इसन। ख़न्दरना गे मतलब मंजा केरा कि एन्दरा के नलख मला नन्ना। एकासे एका आलर ख़न्दरनर, होले आर एकाम नलख मल नन्नर, आर छछेम बेडरका रअनर। अन्नेंग रई कि एन्दरा के नलख मला नन्नर निकिर, आरिन बअनर ख़न्दरका आलर। नीन भले नीन बेडरका मला रअदय नीन। नीन एजरका रअदय, नीन कुद्दा लक्कादय, ओक्का रअदय, कत्था ठे नना लक्कादय। पहें नीन एन्दरा हूँ मल नलख नना लक्कादय। एकादी ती जिनगी सम्रारो, सुखे उल्ला बरो, होले नीन ख़न्दरका आलर लेखा रअदय।